दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना जेएसएससी सीजीएल गही कुँड़ुख़ सिलेबस नू जे सज्जका रई टूड़ुर पाड़ुर गही पत्त नू अख़आ गे, हाँ। तो अइय्या इन्ना नाम इंद्रजीत उराँवस गही पत्त नू अख़ओत एरा। इंद्रजीत उराँवस गही जे पत्त नू इन्ना नाम अख़ओत, ईद बड़ी इंटरेस्टिंग वाला टॉपिक हिके। एन्देर नाका इंद्रजीत उराँवस जे रअदस, सॉरी, आस मतलब नम्है मझी नू अक्कुन मल्लस, तो आस जे रहचस का आस हूँ नम्है लेखा आलसिम रहचस। आस मतलब तंग्है बीए गही जे पढ़ाई आद बीएस कॉलेज ती नंजका रहचस, तो आस हूँ नम्है लेखा दिम रहचस। नाम हूँ बीएस कॉलेज नू पढ़ार के बग्गे आलत उरखका रअदत, तो नमान हूँ आस लेखा नलख नन्ना गही एन्देर बेड़ा मोका ख़क्खरआ ओंगी। नाम हूँ आस लेखा नलख नना ओंगदत, कहे कि आस हूँ बीएस कॉलेज नू पढ़चका रहचस और नाम हूँ बीएस कॉलेज नुम बग्गे आलत पढ़चका रअदत। तो आस नू और नम्है नू एन्देर हूँ फरक मल्ला। अगर नाम आस लेखा नलख नना बेद्दत तो नना ओंगदत, हाँ। तो देरी मल ननर की नाम ईस गही पत्त नू दौले अख़ओत एरा। इंद्रजीत उराँवस गही भुइँहरी अड्डा लोहरदगा जिला ता भिठा पद्दा तली। अइय्यम 21/1/1945 ईस्वी चान नू कुन्दुर होचका रहचस, यानी कि ईस गही कुन्दुरना जे मंजा आद 21 जनवरी 1945 ईस्वी चान नू आस कुन्दुर होचका रहचस, हाँ। तम्बस गही नामे हाजिरी उराँव तली। आदिम जाति सेवा मंडल हाई स्कूल भरनो ती मैट्रिक गही बिड़नन कट्टियस, यानी कि आदिम जाति सेवा मंडल हाई स्कूल भरनो ती आस मैट्रिक गही बिड़नन कट्टियस। बलदेव साहू कोहाँ लूर कुड़िया लोहरदगा ती बीए अरा राँची ख़ेख़ेल लूर कुड़िया ती एमए गही बिड़नन कट्टियस, यानी कि ग्रेजुएशन आस गही बलदेव साहू यानी बीएस कॉलेज ती मंजा, अदी ख़ोख़ा राँची ख़ेख़ेल लूर कुड़िया यानी कि राँची नू जे डिपार्टमेंट रई कुँड़ुख़ गही अइय्या ती आस एन्देर एमए गही पढ़ाई नंजस, हाँ। 1975 ईस्वी चान नू जिला संपर्क पदाधिकारी गही ओहदा नू पलामू ती सरकारी नौकरी नन्ना ओरे नंजस, हाँ। 1978 ईस्वी चान नू राँची कोहा लूर कुड़िया नू कुँड़ुख़ बचतआ के चाजरस। एका बारी? 1978 ईस्वी चान नू। 1988 ईस्वी चान नू जनजाति एवं क्षेत्रीय कत्था खंधा राँची ख़ेख़ेल लूर कुड़िया नू कुँड़ुख़ बचतआ गे चाजरस अदी ख़ोख़ा, यानी कि 1988 नू आस ख़ेख़ेल लूर कुड़िया नू बचतआ गे आस चाजरस, हाँ। भखा खंधा गही 2003-5 गूटी बेल कंडो नू उक्कियस, यानी कि आस अइय्या ता एचओडी मंजस। नीम इदी गही मेन्ता जे रई इदिन यूजीसी नेट नू इस बार 2023, यानी जून 2023 नू मेंजकी रहचा का इंद्रजीत उराँवस जे रहचस आस राँची ख़ेख़ेल लूर कुड़िया नू एका ईस्वी चान नू आस बेल कंडो नू उक्का रहचस। तो ईद निमा गे मेन्ता मेना ओंगी और हूँ परीक्षा गुट्ठी नू, तदिन याद ननके का आस गही बेल कंडो नू उक्कना गही ओहदा 2003 ती 2005 गाटी रहचा, हाँ। भखा खंधा तर 2005 ईस्वी चान नू रिटायर मंजस, यानी कि ख़ेख़ेल लूर कुड़िया नू बचतअनुम बचतअनुम आस 2005 ईस्वी चान नू रिटायर मंजस। ईस सरकारी सेवा नू रअनुम आईएएस अरा बीपीएससी साहेबारिन कुँड़ुख़ बचतआ लगियस, यानी कि ईस एन्देर आईएएस अरा बीपीएससी साहेबारिन आस कुँड़ुख़ बचतआ लगियस। कुँड़ुख़ कत्थन अरा कत्थपंडिन परदआ गे ईस अजगुत नलख नंजकस रअदस, यानी कुँड़ुख़ कत्थन आस परदआ गे आस अगय नलख गुट्ठी नंजका रअदस। 1978 ईस्वी चान नू ईस गही टूड़का खल्ली अयंग कुँड़ुख़ लीला पुथी बीड़रा, यानी 1978 ईस्वी चान नू खल्ली अयंग कुँड़ुख़ लीला पुथी जे रहचा आद बीड़रा, हाँ। 1986 ईस्वी चान नू पुना खोर कुँड़ुख़ कत्थपंडी, सॉरी, कत्थडंडी उरखा, यानी कि 1986 ईस्वी चान नू पुना खोर कत्थडंडी उरखा। 2002 ईस्वी चान नू ईस गही दिम टूड़का कुँड़ुख़ बुजुर नखरना, बैतुर्रा अरा बंको कत्था कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पुना किचरी कूरर उरखा, हाँ। 1984 ईस्वी चान नू ईस गही दिम निमराचका भखा झरिया कुँड़ुख़ पुथी पंचे डाड़ा नू Bihar State Text Book Publishing Patna तरते बीड़रा, हाँ। 1985 ईस्वी चान नू बीज बीन को पंचे खंधा नू जेवियर सेवा समाज संस्थान राँची तरले की ख़ोंड़हा मझी नू बीड़रा। झारखंड शिक्षा परियोजना परिषद राँची तरले की बीड़का पुथी बचआ अरा सिखरआ डाड़ा बरा गणित सिखरआ और कुँड़ुख़ परिचय पुथी ईस गही दिम निमराजका तली एरा ई लेखा ईस पुथी गुट्ठिन टूड़का रअदस। हाँ, आकाशवाणी अरा दूरदर्शन तरले की कुँड़ुख़ कत्थान परदआना अकय दव दव नलख नंजका रअदस। ईस गही टूड़का नन्ना नन्ना अतख़ा कागद गुट्ठी हूँ ढेरिम बग्गे डंडी, कत्थडंडी, खीरी चिपिरकी रई। 2010 ईस्वी चान, 20/3/2010 ईस्वी चान नू हातमा सरईटांड़ मोराबादी राँची एड़पा नू पैरी बेड़ा नू जियान मंजस केरस, यानी कि आस कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे एवंदा दव दव नलख नंजस और आस गही जियान मन्ना जे ईस्वी चान रई आद 20/3/2010 उल्ला मंजा, हाँ। ईद हूँ पैरी पैरी बेड़ा नू आस गही जियान मन्ना मंजा। तो एन घोखदन का नीम इंद्रजीत उराँवस गही पत्त नू दव लेकन अक्कर हन। तो एन घोखदन निमा गे वीडियो दव लग्गिया, वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियो नीरा गे।